नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो आज के वीडियो में हमने बात करे वाला बानी भोजपुरी फिल्म सरफरोश के बारे में। बहुत दिन बाद कोनो भोजपुरी फिल्म के फर्स्ट लुक आयल बा और ऊपर से वो फिल्म बात देशभक्ति। जी हाँ, फिल्म में आप लोगन के मुख्य किरदार में रितेश पांडे जी, प्रवेश लाल यादव जी और इनका साथ और भी बहुत सारा आर्टिस्ट नजर आई हैं। फिल्म के ऑफिशियल ट्रेलर लुक आ चुकल बा, जोना के प्रोड्यूसर बाड़े सुभाष सिंह जी, डायरेक्टर बाड़े मंजुल ठाकुर जी। जी हाँ, V4U भोजपुरी कंपनी द्वारा एकर सारा राइट खरीदल गईल बा और वही कंपनी पर आप लोगन के एकर सारा कुछ देखे के मिली। ट्रेलर, गाना, सब कुछ आप लोगन के उहे चैनल पर देखे के मिली। बाकी और बात करी तो अभी सिर्फ और सिर्फ फिल्म के ट्रेलर लुक यानी कि फर्स्ट लुक आयल बा। बहुत जल्द एकर ऑफिशियल ट्रेलर भी आवे वाला बा, तो ओकर जैसे ही डेट क्लियर हो जाई आप लोगन के बीच में हम डेट लेके आएम और ट्रेलर पर एक रिएक्शन भी दिहल जाए कि इतना देशभक्ति फिल्म बनल बा तो इस सरफरोश में का अलग बा। तो पोस्टर आप लोगन के अगर पसंद आयल बा तो लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, चैनल के हमनी के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। हम मिलब आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।